ख़राब मौसम ऐं मटिजंदड़ आबोहवा जिते असांजे माहौल ते असरअंदाज़ थींदी आहे, उते वरी असांजी चमड़ी ऐं वारनि खे बि नुक़सानु पहुचंदो आहे। अॻ में जॾहिं माण्हुनि जी उमिरि वधंदी हुई त उन्हनि जा वार बेजान थी किरण लॻंदा हुआ ऐं अछा थी वेंदा हुआ। पर अॼुकल्ह उमिरि जो को बि मसइलो नाहे रहियो। नंढा तोड़े वॾा इन मसइले जो शिकार बणिजी रहिया आहिनि। उन करे अॼु असां अव्हां लाइ हिकु अहिड़ो नुस्ख़ो आंदो आहे जेको तव्हांजे छिडरनि वारनि खे घाटो, अचनि वारनि खे कारो, जॾहिं त कमज़ोर वारनि खे मज़बूत करे सघे थो। तुख मलंगा सां वारनि जो इलाज करे उन्हनि खे ख़ूबसूरत, घाटो ऐं मज़बूत बणाए सघिजे थो। इन लाइ हिकु चमचो तुख मलंगो 2 कोप पाणीअ में सॼी राति पुसाए रखो। सुबुह जो उथण सां इन पाणीअ ऐं तुख मलंगे खे ब्लेंडर में विझी सही नमूने पीए वठो। उन खां पोइ उन पाणीअ जा 2 चमचा 4 चमचा ॾहीअ में विझो ऐं उन खे सही नमूने गॾाए वठो। आख़िर में उन में 2 चमचा लीमे जी रस विझी पेस्ट ठाहे वठो। हाणे इहा पेस्ट पंहिंजे वारनि ते मलियो ऐं 1 या 2 कलाकनि ताईं मथे खे कंहिं सन्हे हल्के कपिड़े सां ढके रखो। उन खां पोइ वारनि खे सादे पाणी ऐं कंहिं सुठे शैम्पूअ सां साफ़ कयो त जीअं तव्हांजा वार सही नमूने साफ़ थी वञनि। इहो अमल या नुस्ख़ो हफ़्ते में 2 खां 3 भेरा वरजायो, तव्हांजे वारनि जा सभु मसइला हल थी वेंदा।